سلام علیکم دوستا، امیدوارم که تمام شما خوب باشین. دو موضوع را بسیار مختصر قد شما مگو مردوشی غدر ضروریه، غدر ده توجه گوش کن. یا قومی گفته میشه که گو بچه ریزه 12 ساله از خاطر مواد مخدر فوت کرده یا نشه کرده فوت کرده. ما بارها در خدمت شما عرض کردم که بچه باشه یا دختر حتما زیر نظرشون باشه که در کجا موره از خانه وره کلو پیسه ندین. ما بارها گفتم بچه را از خانه پیسه ندین. ما ریزه بودم کلو ریزه بودم موره در روزی دا پیسه میداد به خدا یک قاتو صرف به خاطر شو بچه خود روز دار میداد. اونمو بچه را مو زمان هیروینیا د هیروین اخته کرد. آخر شم اون تباه شد، در بدر شد. ایکش پوت مکد، مادرش پوت مکد. ما استرامی مادر خواهش نمی کی بچه خورا کلو پیسه ندین. بچه خورا اگر پیسه میدینم بچه خورا زیر نظر خبیلین، بابا گو زیر نظر خبیله، یک بلوک بابا گو نیا. لیکن امی بچاری که مگه ما خبر ندارم که بابیزی امی جا یا نیا. علمی بچه از نشان مرده 12 ساله بچه. वो बचाई कि दमने स्टिंग गोली अंदख्ता और रोची कदा दो दनिश को गुफ्त मुर्दा एक दनिश तबाल बेहोश है ना. हम जी दोस्तों को अवाल भी गन मत सत्ता बेखी कलो गुफ्तों स्टिंग कैसे एक दोस्त अजमोरा एक बच्चे बिरार शर कुश्त एक बुलू का दमाई दिगर कुश्त. डॉक्टर अदीब रिजवी द ज़िबोन खुद को पैगाम रेकत از طرفی اسپیتالی SIUT پیغام آمد که استینگ نخورین اولادتار نیلین که استینگ بخورن. دیگه مسئله یه که امیگو ٹیکسی والا که شمور بگر شناخت کارت اگر ندارین که ما شمور د ضمانت تا کراچی مبرم بلیش باور نکن. یک خانوار تازه گرفتار شده در کراچی 2-4 روز میشه. پیغام در ما همدا कि 3 लाख रुपये तो जान खलास करा खिलाफ से FIR से एक खानवार दिखा बास गिरम दा टैक्सी वाला को जान खुगोरंगा पूर्णा तो एक टैक्सी वाला के असको दे कराची है अजमंगा पीर वो आदम अमदाज कोयटा चर्च बुर्दा मास टैक्सी वाला ख्वाहिश नम दिस बस्ता वो कौमा खुदों शुभ की हर कार मुनिन गैरत दरेन कनिन खूब याबत अमी आज़र द ज़िंदगी दिन चर्च सौदा कदा बशा द ज़िंदगी को ये वो कार गलत न किनो कौमा चर्च हेरोइन मवाद नशा न किन सौदास बराए खुदा पैसा ये रकम पैदा नमशा पैसा दौरे दिगा कस न किन अगर दिगरो चर्च सौदा न शुमो न किन दिगरो आदम मुक्शर शुमो नक्शिन न किन अमी कारा रस बराए खुदा नाम याज़र द खाक गट न किन आलम आज़रा कदर मुश्किलात दर बिले सर पेज कस नदरा और कस खदाजरा और कार का दरो मुशना न कि नस बराए खुदा आले वो मैंने गाड़ी को चर्च बुर्दा द मैंने मोटर मुसाफिर की शिश्ता खाना वाला बता वो खाना वाला में आल द तोमा द चर्च गिरफ्तार अमी चकस जुल्म ना या करता हाजीबाद बिले हजरा एतबार ख़त्म नहीं शुमो राय कराची हर चिबूत बिले हजरा एतबार बुद वहाँ पेशना तो फ़कत खानवारी को रफ्ता तुम कलो नफरम बुदी सियासर ला कदर बुद व खुदा हम कि हमाद सलाम कद तीर उमटेम की अज दरगाह यका चेक मुकत मो 2 नफर मर्तको बुदी दिगा सियासरो बुद खाली मर्तको मुकताश व खुदा मोर दिस्तम नजत आगा जी सलाम अलैकुम गुफ्त ये ना रोज़ा बात की रफ्ता तुम चीम ऑपरेशन का ओमा अज बराए खुदा अज बराए रसूल अज बराए हर चीज़ की शुमा खुश दरे टैक्सी वाला बेखिशी बेचारे को तमाम शी बड़ी रोज़गार खुमरा जान खुदा ख़तरा में इंतज़ार यार हम शौक़ दस्तम की एक दना हायस बिगरुम आज़र गोरो मतलब हम कमाई करम हम खुद चक्कर दें लेकिन तो कदम भाई इनमें राह ख़तरा है पाकिस्तान सरकाश पूरस ख़तरा है में टैक्सी वाला बेचारे को हमने जी कसुब रही मुशा खाना वाला चिकस दुआ मना दोस्ता चिकस दुआ मना कि हमी द खैरियत बेरसा अमी बेचारे को या गुरु का दमा कर्ज कदा टैक्सी खरीदा नो कौम खेला दिगर रोजगार नहीं है हम दमजूरा बैला चमरस को बरबर कदा
एक लोगमनानी बुखोरम नमीर पैदा होना मेहरबानी की दिगा मेहरबानी की नाल कुछ दिन रिकॉर्ड ख़राब करें आली बल्दे सही कदो तो किन मेहरबानी कदा यगो चीज़ दिगा द मोटर को ना ब्रेन हमू आजरगो की कदा आजरगो की टमशा ना हमू आजरगो की द कोयटा का टमशा कौमा कारशम नया बखुदा सादिक तरीन नाज रहे नाजिक दो कमी द नहीं वो कस दिगर दो कमी बचाई कोयटा बिल्कुल पोस्ट खंदा अमितर दूर द साफ सुथरा है कसर बाजी नहीं मिले दबिले सारी दिगा कस कमाई हम नम नकिन अमी इमेज कोयटा यार खराब नकिन मेहरबानी किन दयक शाव एच कस करोड़पति नमशा कोशिश न किन दयक शाव करोड़पति ने तर डाली खुद समम द गजबिन रफ्तेन द गिरफ्तार से डाली खानवार बेचारा तो यार कौमा शमोर मगमामो अफगानिस्तान यार मगम की शिनाख्त कार्ड नदरन यगो कस की दिस खबले सत कुरान बेला कि बाइन मा शमोर द कराची द जिमारी मुबरम खदशी नरिन नरिन इना लेनी दहशतगर्दा कि द कराची बिले एफसी हेडक्वार्टर हम बिले हम जो पाएगा एफसी हमला कदा बुत इनिया अजराई कोयटा तेर्स द इना राय कोयटा कदर सख्त है तो किंदिगा फिक्र शुंबाशा हर कस कोयटगी की मोरम मेहरबानी कदा खत को शिनाख्त कार्ड ओरिजिनल बबन द शिनाख्त कार्ड फोटो कॉपी हम न बेला कौमा मा पेशम कदर जारी न बखुदा न किंदिगा अमी मुसाफिराय बेचारगो नाजोर दस्ता ची मुश्किल दस्ता खदशम रफ्ता या खुदन शुम खूब गिरम देने लोनो खानवार बदबख्त चिकस बेइज्जत मुशया मोज दिगा खातनों हमेशा में दीदी कि इस टैक्सी शी चार्ज करते चेहरा का जदिन नाम अजर बर्बाद कर चेहरे में तले सलामत बशम